अरे बने लगर लगर के धो ना बे साले गुरगुरहा, 1 घंटा हो गे उही मेर लगर लगर के धोवत हस, अउ कुछू छूटे हे बे? हैं? बने साफ धो, चल धो बे। मैं तोर बड़े भाई रहितेंव त बतातेंव। अरे कहाँ कोटवार चाचा, तैं ह तिहार बार के नांगर ल धर के खेत कोती कहाँ जावत हस निपोर? अरे खेत नइ जात हँव रे, लल्लू घर लेगे रहिसे नांगर ल बियासी करे बर, तेने लावत हँव। धोहँव नहीं रे, तिहार बार के पूजा पाठ नइ करहूँ रे। अरे खेत जात होही छिट्टा ह कमाए बर, हमन ला भले नइ बताथे। अरे खेत नइ जात हँव रे साले, तैं त अउ लाहो लेवत हस। कोन तिहार बार के फोन लगावत हे? हाँ सरपंच दाऊ, बता गा। अरे हमारे यहाँ सौरभ के एक्सीडेंट हो गे गा, गोड़ अउ मुड़ी में बनेच्चे लाग दे हवय, तुहरे यहाँ आवन बेमेतरा के जिला हॉस्पिटल म। ले तो मैं नांगर ल घर म रख के बेमेतरा के जिला हॉस्पिटल म झप कन आवत हँव। ए 200 मोर। 100 उदित पर। 100 राजा पर। 100 मोर। ए 500 राजा पर। 200 उदित पर। 200 राजा पर। 500 उदित पर। साहू समाज के ट्रक मार्केट म आगे, शूटिंग के संग संग रैप। अरे लइका छउवा मन ला तिरिया दे निपोर, मुड़ी कान फूट फाट जाय। तिरिया लइका मन ला। अरे नहीं हे लइका छउवा, फेंक, फेंक। जय पुष्पा भाऊ। अरे जादा दूरिहा नहीं गे निपोर, जीतबो हमनी मन। देख के उतारिहा, देख के धीरे से, आराम से उतारिहा, आराम से। अब बने कटकिट ले पकड़िहा चमचम ले। हाँ, उतारत हँव आराम से। ए दब के तुम्हारा है। ए, का फेंकेस राजा भाई, दटके दूर खाए नहीं हे, तइसे बने लंबा दूर जावय, तइसे फेंक ना। अरे फेर जादा दूरिहा नहीं जाय, हमीच मन जीतबो। धीरे बांध उतारा, धीरे बांध। हाँ, हाँ, हाँ। अरे दरी देखबे लंबा फेंकत हँव, त जा ओती देखबे जा। बने आराम से कटकिट ले पकड़ तो। फेंका। चल फेंक, फेंक। आराम से, आराम से। जय पुष्पा भाऊ। ए ले। पांडू। नमस्ते। अब ओखर का लाजिक लिखा रही त हम काय करबो भाई? ए दाई नहीं बचों, तइसे लगत हे। त साले तोरे हाथ म काला लिखा रही, चल तो कोटवार। जय यमराज देवता। ए, 10 बज गे, भाई ह कइसे भात ला नइ लावत हे रे? अकउहा भूख लगत हे। कब के कहत हँव मैं एक ठो स्कूटी ले दे जी कहिके, ओतेक दूर भात धर के खेत जात हँव, मोर गोड़ गोड़ ह पीरा जाथे, मोर तो बाते ल नइ सुनय। जा न गा राजा मन के टिफिन पटकू ल अमरा दे गा। हव। काम बुता के बेरा म कोन फोन लगात हे? अरे आ ना वो बाई, कतका बेर आबे एती, अकउहा भूख लगत हे। अरे जल्दी आ। अउ लावत तो हँव, मोरे बर खिसियात हस, ओतेक दूर रेंगत जाहूँ त बेरा नइ लगही। एक ठो स्कूटी ले दे कहत हँव, तेनो नइ लेवत हस। ए दे भौजी, तुँहर टिफिन अउ पटकू ल कति बर रखँव? ओही तीर खटिया ऊपर रख दे न दउआ। एहू भौजी भारी पचर्री हे यार, अपन ह घर म बइठे बइठे खावत हे, मोटावत हे, एती बर हम घाम म सुखावत हन, अइसन म मरबे अब। कदे लावत हँव, मोर गोड़ हाथ ह पिराए लगिस, कंझट ए बर बिहाव, अब मोर ददा फोकट के मोर बिहाव कर दिस। अरे जल्दी फोन लगा ना राजा भाई, एती पेट ह भूख म सोकोर सोकोर करत हे। हव, लगात हँव। फोन ल नइ उठावत हे। एक घाव लगा ना। अरे मैं नइ लगावँव भाई, अउ मुही ल धमका देथे वो ह। चल बोहा मोला। ए दे जी भात। का साग लाए हस भौजी, भारी ममहावत हे। ए दे मठम जिमी कांदा साग तो लाए रहेंव देवर बाबू। ले जी मैं तोला अपन हाथ ले खवावत हँव। देखे उदित भौजी के मया ला। चुप बे, तोर भौजी अपन हाथ ले खवाहूँ कहत हे, मोर तो पेट ह एके कौर म भर जाय तइसे लगत हे। ले खवा, खवा। या एमा कहाँ भात हे अउ जिमी कांदा साग हे भौजी, सुक्खा गंजी भस ला धर के ले आए हस। अरे साला, त अलगे फ्रॉड चल रहा है। वो धोखा से तो आय, भात वाले गंजी के जगह म खाली गंजी रख दे रहिसे, धरे रपटी म ही लेके आ गेंव जी। हाँ तो वो भाई, ले फेर जा। फेर जा? मैं नइ जावँव ओती। अरे जा ना जल्दी रे, मैं हाँका पारे ल जात हँव तेखर रे। त कोन मेर जाहूँ गा? अरे रजऊ कका ट्यूबवेल के पाछू म रे, झपकन जा। ले हाव। अरे कहाँ जात हस कोटवार? अउ का चीज के हाँका पारत हस गा? ए दे सावन लगे हे अउ रमायन होथे त गाँव म कोनो कुकरी मछरी मत खा कहिके त हाँका पारे ल जात हँव। अउ हमर नवा गाना हे, सुने हस? अब मोर करा कहाँ मोबाइल हे निपोर? अरे तोर लइका ल कहिबे न त देखाय बर गा। सुना गाँव वाले, सावन लगे हे, अपन घर म कुकरी मछरी रांध के मत खाहा हो। अउ हर सोमवार के चांदनी चौक म रमायन होही, तेन म शामिल होहा हो। कतका सुघर कोटवार हे गा, गाँव म हाँका पारत हे, सावन लगे मुर्गा मछरी मत खाहो कहिके। मस्त शांत आदमी हे गा कोटवार, मस्त भक्ति भाव वाले, एक नंबर आदमी हे। सीधा बिचारा हे। सीधा बिचारा। ए दे गाँव भर ल चेता डरेंव, तुँहर मेर बइठ ल माखुर उखुर खा लँव, त घर म जाके भाजी कोदई बने होही, तेला खाहूँ अउ आराम करहूँ। अब तो पूरा सावन भर सादा भोजन चलही कोटवार गाँव भर। ए दे गा बाबू, दतके मछरी ल पाए हँव, एक साग के डेमचुले डेमचुल ल सारा लेढ़ू लूट लिस हे। ये दोगला आदमी है। कैसे पलट के कारी? दादा। नहीं गा, सावन ह काले लगिस ते आजे भर एक साग के खा लिन कहिके ताय। एती गाँव भर ल अपने ह चेतावत झन रांधा कहिके, एती अपने घर म मछरी रंधवावत हे। सुने हँव यशवंत साहू भी एक आईडी उड़ा गे हे रे। हाँ। ए इंसान मन ह ना, का बतावँव मैं ह। देख के रे बेटा, ओती गली कोती मत जाबे गाड़ी मोटर के। का रौंदा गे? कोन लइका के खिलौना रेता गे राजा भाई। चल तो ओकर बर हमन नवा लेके लाबो। कोन ए रोगही रोगहा मन मोर हाँसत खेलत लइका ला रोवा दिन। देख तो भैया, पुर्रुक लइका के खिलौना रेत के भागत गाड़ी वाले हा। अउ लइका कहूँ थोड़ा बहुत एती तेती करतिस त कहीं कुछ हो जातिस त। ए साले गाड़ी वाले मन देख के चलाबे नहीं करे। केहे हरे गली कोती मत खेल कहिके। ए रोगहा गाड़ी वाले मन के आँखी नहीं दिखे, मोर लइका गाड़ी रौंद कुचर के नाश करके चल दिस। हव, धीरे बांधे चलाही कि नहीं कहे। आवन दे मन ला वापसी म घेर के मारबो सारे मन ला। चुप बेटा चुप रे, तोर पापा ल कहिके तोर बर नवा गाड़ी लेवाहूँ। ओ देख आगे सारे मन, चलो छोड़बो। जा रे, ओ डिक्की में सामान हे ना, तेला निकाल। कैसे बे, सोच नहीं चला सकत? लइका गाड़ी ह टूट गया, अरे नहीं गा, वो तो सामान लेके गाड़ी चला सकता है। जा गाड़ी ला रे। ए दा, ए गा, हमन हा जानबूझ के ओकर गाड़ी नहीं टोरेन, जाने से कुंदा गिसे, त ओकर बर हमन नवा गाड़ी लाय गे रहेन। ए दे, ए दे गाड़ी, ए दे। निपोर जतका खिलौना नहीं हे, ओखर ले जादा तुमन मार मार के फुलो डरे हो। आ ददा। लेन कैसे करबे, कभू कभू हो जाथे, खिलौना ल दे उतर जा। कल के छट्ठी होहे, अउ आजो दारू नहीं देवत रहिसे, अउ देवत रहिसे तेला देसी ला। मोर निपोर नहीं पिया कहि देहन देसी ला। ओ दे का होवत हे भैया, कौहा डीजे बाजत हे? अरे होवत होही कुछु। अरे जा राजा, हमर नया गाना आही तेला बजवाबे रे। हाँ, हाँ। अरे मोर नवा गाना बजा निपोर, टुकुर टुकुर ला बजा ना। इहू सारा सुनत नहीं हे रे। अरे निपोर, मोर नवा गाना हे टुकुर टुकुर, तेला बजा ना। अरे अभी कहाँ हे निपोर तोर गाना? अरे इंस्टाग्राम म त आगे, जल्दी बजा ना। अउ 2 दिन बाद यूट्यूब म घलो आ जाही 1 तारीख के। ले बजात हों जा। ओ निपोर, हमर गाना ल बजवा, टुकुर टुकुर ला देखबे बजाही। ओ दे बाज गे। ए गोरी तोरे आँखी देखे। छट्ठी उट्ठी होत तइसे लगत मितान। तो चल ना तो धरे तेला पहले मार लेथन। अरे नहीं, एला कोनो में लुको देथन, एक आध छट्ठी उट्ठी घर में जुगाड़ होही तेला मारबो न होही। ले चल तो चल। अरे फालतू गाना ल बंद कर, फागगीत लगा, फागगीत। अरे चाचा बाजन दे ना गा, हमरे गाना हे गा, नवा टुकुर टुकुर आहे। अरे नहीं, ये फालतू गाना हे, शिव कुमार तिवारी के फागगीत ला लगवा। अरे फागगीत बेकार हे गा, बेटी मन सुनही अच्छा नहीं लगे। चल बे जा, फागगीत ला लगवा। हाँ लगवात हँव। जल्दी लगवा बे साले। अब तो नहीं लगा रहे, देखा रे। एक तो निपोर ले देख मांगे रहेन, एहू साले सत्यानाश कर दिस। चल तो मितान सारा ल दबोच। चल।